जो ग्रंथां में आ ईज बात लिखेड़ी है कि आपरा एड़ा ऊंचा भाग्य है जो देवताओं ने वो मानव तन नी मिलियो, वो आपां ने मिलियो है। बड़े भाग्य मानुष तन पावा सुर दुर्लभ, के सा देवताओं ने वो मानव दुर्लभ है, जको आपां ने एड़ो मानखो पदार्थ मिलियो है। आपां इण मानखा पदार्थ में आए और 84 लाख जूणियों री जो आज मतलब कर्मों रो जो मेल है, इण मनुष्य जूणी में आए और परमात्मा रा भजन कर और पाछा आपां असली घर जा सको। इतो मोटो पावर दियोड़ो है। के सा के और भी योनियां है, बे है भोग योनि, लेकिन जो कर्म योनि है, बा है मनुष्य तन। आप परमात्मा रा भजन कीकर करोला? के एड़ो कोई भेदी जाणकार वे, वो आपने भेद देवेला कि भाई आप अठे संसार में आया हो, काम धंधो सब करो, सांसारिक सब कार्य करो, लेकिन जो परमात्मा हूँ मिलणा रो रस्तो है, वो भेदी जाणकार है, वो कगड़ा है, जो मासा हिकावे, जो आपां ने वो कगड़ा हिकावे कि भाई परमात्मा ने यूं सुमरणो सहीजे, कूंची यूं लगावणी, ध्यान यूं करणो, तो अनंतो जुगों पहले आपां रो कोई जन्म हो, बा आपां ने अबे ठा पड़ जा। और आगे आपां किया जन्म में जाओ, बा परा विद्या जागृत रेवे, तो आपां ने पहली ज्ञान दे जाए। इण वास्ते इने अहोभाग्य कियो है, अहोभाग्य है, आप सौभाग्यवती हो जो आपने एड़ी महापुरुषों री संगत मिली। तो जीते जी आप जो एड़ा महापुरुषों जो सानिध्य में जाए, सुमिरन ध्यान अगर जो भजन करोला, तो मैं आपने ज्यादा नी कहूँ सा, 20 दिन रे मांय मांय अंदरूनी कीं न कीं प्रकाश होण लाग जाला। और ये जो तमाम जो आपां देवी देवता रा व्रत करिया हो, उपवास करिया हो, और आराधना करिया हो, बे आपरे ऊपर फूलों री वर्षा करेला। बे कांई करेला? आपरे ऊपर फूलों री वर्षा करेला। के सा मोटा मंत्री आवे जणे गेट कीकर सजावे, जो मोटी मोटी पोळों सजावेला। और आपरी सुरत ई शरीर हूँ अलग वे और पहली इण शरीर ने देखेला, पछे मृत्यु लोक ने देखेला, पछे जो अंडी लोक है, जो देवी देवता और क्यों करे, सुर लोक, बिण में आ सुरती प्रवेश वेला। बा परा विद्या जागृत वे तो ही पहले पूत देवी देवता आपने दर्शन वेला। जण आप देवी देवता हूँ बात करोला, जण थोड़ो विश्वास आवेला कि एंडा मिलिया तो सही है, भोमिया जी रो थान आयो। ओ यूं आपां ने एंडा मिलेला, तो पहले पूत देवी देवता रा साक्षात दर्शन रे, और ज्यों ज्यों आप सुरती आगे जावेला परमात्मा की तरफ, ज्यों ज्यों ये जो लोक है अनंतो लोक, तो आपरी सुरती सफर करेला। तो सज्जनों, आ है अंदर में जावणे री विद्या। महापुरुषों री कोई है अंदर में, यानी घट में, जो घट में प्रकाश वेवे, बीनी बात बताई है। और ओ जको आपां ने अठे लेन आयो है काल भगवान, इनो धंधो कोई है? जय गुरुदेव साहब। जय गुरुदेव। इण जीव ने अठे अड़जावणा। सज्जनों, बात तो बड़ी कड़वी है, लेकिन आज मैं दो चार शब्द है जो बताई दूं। ब्रह्मा जी रा लड़का हा लोमश ऋषि। अब बे पिताश्री ने बात बताई कि हे परमात्मा, मैं अठे आईगो और मने कदी सुख नी मिलियो, मने मुक्ति मोक्ष रो कोई रस्तो बताई दो, तो आपरी दया में रह जा। जणे पिताजी ऊपरू हुक्म तो आदेश मनाओ बिण बाप रो कि भाई मारो भेद कदी नी बतावेला और मुक्ति मोक्ष रो रस्तो कदी नी बतावेला। इण जीवों ने अठी अड़ोजड़ राखणा, कठे अड़ोजड़ राखणा? ईर मृत्यु लोक में। जण कियो भाई सब पहले तो आप कोई करो, गंगा माई रो तीर्थ करो और गंगा माई में डुबकी लगाओ, आपरी मुक्ति मोक्ष हो जाए। वो कहे, हे पिताश्री, मैं ओ धंधो करियो, मैं हजारों हजार वर्ष तक, क्योंकि के सा के सतयुग में 1 लाख बर री उम्र ही, त्रेता में 10,000 बर उम्र ही मनुष्य री, द्वापर में 1000 बर री उम्र और कलयुग में 120 बर। वो कहे कि मैं हजारों हजार वर्ष तपस्या करी, गंगा माई री आराधना करी, विधि विधान हूँ मैं हिनोन करियो, मरतू तो मने जूणी कोई मिली? मछली। तीर्थ के सा के ज्यूं ज्यूं गंगा में मैं नहायो, ज्यूं ज्यूं मने जूणी कोई मिली? मछली री जूणी मिली। सहस्र हजार वर्ष गंग नहाया, ताते योनि मच्छ की पाया। अनेक जीव मार मोहि खाया, ऐसे बहुत बहुत दुख पाया। मैं अनेकों जन्म में बार बार मने बहुत कष्ट पीड़ा हुई, हे पिताश्री, मने कोई मुक्ति मोक्ष रो रस्तो बताओ। अब फेर पिताश्री बारे बारे भटकावे। अंदर में जावणा रो भेद रो रस्तो इशारो नी देवे कि आप यूं करो, ठाकुर जी री पूजा करो। तो ठाकुर जी री पूजा करो, आपने मुक्ति मोक्ष मिल जाई और भगवान आपने दर्शन दे दी। तो के हे पिताश्री, मैं अंतर ध्यान योग दृष्टि हूँ देखियो, मैं घणी ठाकुर जी री विधि विधान हूँ हिनोन कर और हमेशा नित नेम हूँ एक टाइम मतलब ठाकुर जी री पूजा करी, तो मने जन्म कोई मिलियो? भाटो खावणियो, बुरंदो खावे नी, जो वो कीड़ो मकोड़ो बणियो। हे पिताश्री, वो काम तो मैं कर देख लियो, मने फायदो ओ मिलियो, मने कोई मुक्ति मोक्ष रो रस्तो बताओ। जण केवे भाई, आप यूं करो, पीपल री पूजा करो, तो आपने कोई मिल जाई? भगवान मिल जाई और आपरो मुक्ति मोक्ष रो रस्तो वे जाई। कि हे पिताश्री, मैं अनेकों वर्ष मतलब यूं पीपल री पूजा करी, तो मने मोटो रूखड़ो मिलियो। कान खजूरा देही पाई, बार बार भव में भरमाई। के इने संसार में मैं बारे नी जा सक्यो। भव केवे ई संसार ने, मैं इने भव चक्र ऊं बारे नी निकल्यो। तो हे पिताश्री, मारे ऊपर दया मेहर कर दो। तो के सा के स्वामी नाव री पत्ती है, इनी जो ठाकुर जी ने परणावे नी, मैं मारे गुरु महाराज रो नाव है, गुरु महाराज तो नाव तो जगायो जय गुरुदेव। कोई जगायो सा? जय गुरुदेव। जय गुरुदेव। भगवान रो नाव जगायो, ओनो नाव तो दूजो है। जो आपो जो मिंदर में वा पत्ती वे नी, ठाकुर जी ने परणाओ, वो मारो गुरु महाराज रो नाव है। लारे राम जी ने जो गोस्वामी जी रामायण संशोधन करियो, वो मारो गुरु महाराज रो नाव है। तो बे केवे सा, मैं आ धंधो तो कर लियो, उण स्वामी नाव री पत्ती तो मैं घणी पूजा करी, तो मैं एड़ा एड़ी जूणी में मिलियो, जको इन जड़ खाण में जन्म मिलियो मने। मने मुक्ति मोक्ष रस्तो नी मिलियो। कि एक दिया पत्ती पर लाओ, 100 कोटि यज्ञ फल पाओ। कि हे बेटा, यूं धंधो कर, बढ़िया हम अब आरती में लाग, दिया कर और उनरी पूजा कर। कि हे पिताश्री, मैं जो एड़ो आग देखे नु जिने की दौड़न जावे मार पड़े। मैं बा धंधो तो मैं कर लियो, मने कोई फायदो नी मिलियो। एंड में जातो ब्रह्मा जी बेटा ने केवे, लोमश ऋषि सुनो विचारा, संत शरण में होई उबारा। संतों री शरण में जाओ आप, बे आपने रस्तो बतावे, बाकी मोके ने रस्तो नहीं है। कोनी है। तो देवी देवता आपने कोई दे सके, जो भौतिक सुख दे सके, इन संसार रो, जो धन माल दे दे, शरीर निरोगो राख दे, लेकिन जो परमात्मा मिलने री जो गति है, बा पराविद्या है, बा आपने पूरो पहुंचेड़ो। ज्यों आपरे ओम जी भाई साहब केवे कि पूरा गुरु री बात है। एमए फाइनल हुयोड़ो है, वो ही एमए फाइनल पढ़ा सके। चौथी पांचवी वालो एमए फाइनल नी पढ़ा सके। तो आ बात है पूरा गुरु री। तो अपन ने कोई करनो है, एड़ा सतगुरु री खोज ले और असली काम करनो है। मिनख रो जो अपन ने मिनख तन मिल्यो है, परमात्मा अपन ने जो मिनख रो जामो दियो है, वो क्या वास्ते दियो है कि भाई एक तो मानवपणो बननो अपन ने। मानवपणो कीकर बनोला कि खान पान अपनो शुद्ध रहेला। जैसा खाए अन्न वैसी होवेला मन। जेड़ो पिएला पाणी वेड़ी पेला बोणी। तो अपन सब पहले तो आहार री शुद्धि करनी। एक तो थोड़ो कम खावणो, एक शुद्ध सात्विक भोजन खावणो। बीरू कोई वेला आपोरे माँ बाप री पहचान वे जाला, गुरु री पहचान वेला, मोटा छोटा री माँ बाप रे आपो आदर सत्कार कर सकोला, तो आपो मानव तन ने आपो समझ सकोला। तो आपो धीरे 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 परमात्मा की तरफ बढ़ जाओ और परमात्मा की तरफ आओ वीरे तड़प जागी तो आपो ने एड़े गुरु मिल जाई। आपने गुरु मिल जाई, वो रस्तो बताई दे। रस्तो बताई दे, जणे एक महात्मा के सा के तीन मंजिल ऊपर बैठा। अब तीन मंजिल ऊपर बैठा अन के वो जलजलो आयो, के सा भूकंप, भूकंप आवे जणे हैंग जीव बचावणी सब कोशिश करे। बे नाल नाल नीचे उतरिया, हगळा नहाईगा। महात्मा टच्चू मच नी व्या, आगा पाछा नी व्या। आड़ पाड़ देखे जको आधी बस्ती रो घर है, सफाई हो, वो मिंजर है ज्यूं ज्यूं अधर रियो। हगळा पाछा कियो भाई, वो तो मिंदर है ज्यूं रियो कोन, महात्मा जी को ऐटा मरिया का हापता है। आन देखो, जान कियो हे दयालु, आप डरिया ही कोनी। तो क्यों? कि आप नाटा ही कोनी। कि मैं थोरे पीछे हेलो दौड़ियो, तो दौड़िया कठे थे, आगे जागा जागा बैठा। कि थे बारे नाटा और मैं अंदर में नाटो। कठे नाटो? मैं अंदर में भगवान को प्रार्थना मैं अंदर में गियो परमात्मा की तरफ, थे बारे नाटा। तो नावणा नावणा में सज्जनों फर्क है। मैं आपने दो शब्द कड़वा किया, इण वास्ते आपने कोई ठेस पहुंची हुए तो माफी चाहूं। बाकी असली बात है कर्म कांड में संसार दौड़ दौड़ जाई और असली जो परमात्मा री तो तड़प है नी, बा हरेक रो बस रो होदो कोनी। ई वास्ते आप पुण्य कमाओ और एड़ा महापुरुषों रा शरण में जाओ तो आपने कोई वेला परमात्मा जरूर मिलेला और आपने देवी देवता ही जरूर मिलेला। आपों देवी देवताओं ने आराधना घणी करी हो के माता जी, हे भोमिया जी, हे फलाण जी बाबा जी, और असली प्रगट वेगा रे नी तो गाबा भर दो। आपों कदी ओळख्या कोई? केवे ज्यूं। बाकी आ डुला डुली वालो खेल है सा, असली ब्याव कोनी रियो। और असली ब्याव रे जावे, पछे बायो मायो, ए डुला डुली खेल छोड़ दे। तो आपां हाल तक डुला डुली में लागोड़ा, डुला डुली रमावे टाबर ज्यूं। तो आपों कोई करणो है, आपों ने एड़ा महापुरुष शरण में जाए और आपों ने कोई करणो है। और असली काम है मानव तन रो, जो परमात्मा री घर पहुंचना। तो आपों ने वो काम करणो है। तो गुरु भाइयों ने मैं अबार सत्संग रे बाद में कोई शब्द मतलब जो बाकी है वे आपने बतावाला। और मैं तो दो चार टूटा फूटा शब्द किया हूँ, और तो कोई ठेस पहुंची है तो आपने छोटो बच्चो समझ और माफ कर दीजो। जय गुरुदेव। जय गुरुदेव। ओम जी।